कहने गेला मैया और सब बाबू मैया कहने गेल तू जरा बोलाओ तो अब हम ना बचो बेटी। हाँ मम्मी सब हिये हथुन बाबू मैया देखी। तू ऐसे काहे बोले थी मम्मी, हमनी के छोड़ के मत जो, हमनी केरा साथे रहबे मम्मी, हमनी के कौन देखभाल करता है। पापा तू कुछ बोली ना पापा, मम्मी ऐसे काहे बोले था। देख बेटा तू सबसे बड़ा है, अब तू ही अपन भाई बहन के देखभाल पोषण पालन करिहा। अब हमरा पास ज़्यादा समय ना है और तू हमरा से वादा कर, अगर हम मर जेबो तो तू एखनी के माई बन के देखभाल करिहा। हाँ मम्मी एखानी के हम माय नियन देख रेख करबो, एखानी के हम कहनो माय के कमी के महसूस ना होबे देबो, तू चिंता मत कर मम्मी। तू बहुत खुश नसीब है बेटी, तोर रिश्ता तय हो गलो, लड़का वालन तोरा पसंद कर लेलथुए। चिंता मत कर बेटी, उ घर में जा कर के तू बहुत खुश रहमा, बहुत नेक परिवार मिलल थुहे। केतना तिलक दहेज बोलल तू बाजी? अरे बेटा ये कुटुम ना समझी कि भगवान चल के अलो तोर दुआरी पर। इतना पढ़ल लिखल लड़का नौकरी के तैयारी करे था, घर में दू दू गो ट्रैक्टर है, 10 बीघा जमीन पड़ा है भाई पर, एरा कोई चीज़ के कमी है, लेकिन फिर भी तिलक दहेज में एक पैसा के डिमांड ना कैल थी। कहल थी कि जा अपन मर्जी से जे तोरा हो तो अपन बेटी दामाद के दे दिहा, लेकिन बाराती के स्वागत में कोई कमी ना होवे के चाहिए। वो तो ठीक है बाबूजी, लेकिन हमर शर्त वाला बात पूछला है कि ना। देख बेटी ई सब बतिया तो हम कुटुमा के नहीं कहलियो, लेकिन हम अगुआ के फोन करके कहलिया हल, तो लगा ई सब बतिया ओखनी के कहलको होत, तो जाए घड़ी कुटुमा हमरा अपने से कहे लगले कि तोहर बेटी के विचार भाव हमरा बहुत पसंद पड़लो भाई साहेब, जिस प्रकार से तोहर पत्नी के मरे के बाद तोहर घर द्वार और बाल बच्चा के संभार के रखले हो, वैसा ही हमरो घर द्वार जरूर संभारते, हमरा ऐसने बहू के जरूरत हलो, से तू अगर चाहा कि 5 साल हम नहीं विदा करबे तो हमरा कोई दिक्कत ना हो, तू खाली शादिया कर दा। हाँ तो ठीक है, तोहर जिद हो ना तो हम शादी कर लेबो, लेकिन ससुराल ना जाबो, अपन बारात लावे, शादी ब्याह करे, अपन दूल्हा के वापस ले जाए। हम एक ही तुरी जीवो 5 साल बाद, जब हमार भाई बहन सियान हो जिथुन तब। आगे कुटुमा काहे थलथिने कि लड़कुओं के कतो अगले महीने जाए ला है ट्रेनिंग में, कहा तो से 5 साल उधरे रहते घरे ना अयते, से बोल हमरा यही महीना में शादी ब्याह कर दा, तो टेंशन काहे ले थी मैं यहाँ, शादिया के बाद जी हाँ चौठरिया नहा करके आ जी हाँ, फिर तो सब दिन तोरा भाई बहन जोड़े रहे ला है हो। ना बाबूजी हम कह दिलियो तो कह दिलियो, हम ससुराल में कदम रखबे न करबो। हम माई के वचन देले ही है कि जबला हमर भाई बहन सियान ना हो जीता तबला हम एखनी के छोड़ के काहू न जेबो। आएंगे पागल नियन काहे बोलेंगे, मनो जे रीति रिवाज है से पूरा कर ही न बेटा, वो बेचारा काहे था कि जा 5 साल नहीं ले जीवो। देखा बाबूजी हम नहीं जीवो तो नहीं जीवो, रीति रिवाज रखा है अपन ताखा पर, हम कह दिलियो तो कह दिलियो, शादी ब्याह होवे चाहे नहीं। तय आए बाजी यही महीना में शादी करवा है दीदिया के, तय इतना जल्दी सर सामान जुगाड़ हो जीता है। माना ये कि तिलक नहीं देवे पड़ता है, लेकिन बराती के स्वागत करे में, गांव के खिलावे पिलावे में खर्चा है ने। अरे त का करमी बाबू, इतना सहूलियत दे दिल थू से काम हाव कि बिना दहेज के शादी करे ला तैयार हथू, तो कम से कम बरातियों को बढ़िया से स्वागत करे के प्रबंध तो कर ही न पड़ता। चले न जीवे दिनवा बैठावे ते कुटुमा के कहवे कि ना होते ते कहीं जयमाले पर शादी ब्याह कर लिहा, न तो होटल में, गांव जेवर खिलाए वाला खर्चावा तो कम से कम बचता है। काहे ना जीवा है दिनवा बैठावे बाजी? अरे इधरे दिनवा बैठावे पड़ते 2-4 दिन के अंदर में, अभी महीनवा बचले कहाँ, शादी ब्याह एकरे में करना है। चली न LIC एजेंटवा जगह एगो तोर मैवा के नाम से पॉलिसी करवैलिए हल रे, 15 साल जमा करे का हाल है, 4 साल जमे के लिए है, पैसवा दे है कि नहीं दे है। कौन है एजेंटवा बाजी? अरे एजेंटवा वही गोरे लाल है, आउ कौन है। चल ही ने तू ही बतिया यही बढ़िया से, कहने कोची कोची प्रक्रिया लगावे कहा हो, कम से कम हमार जामा जो पैसवा है सेहो निकाल जीते हल, तो कुछ तो सहारा मिल जीते हाल। चला चला ने खाऊ करके बात कर रही है, न देते कैसे अपन पैसवा। कहा न भैया कैसन लड़की हलाई तय त मना हो गेलै। तय तमाना तो होइए गेलो। डेगन जी कहिए देलथू कि हमरा तिलक से कोई मतलब नहीं है, तोहरा जे देवेल होतो जे अपना बेटी दामाद के दी है। बाकी लड़की में कोई दिक्कत नहीं हो, फ्रेश हो, सुंदर हो, 8वां में पढ़त हो, आव आगे पढ़ावल चाहत तो नहीं पढ़ा सकला है। आई भैया कुछो न देता थीन, खर्चो भरना त बार बराती कैसे जैते ता? बार बराती ले आले तोहरा कुछ के कमी हो जी? वहाँ भैसरा भंजल को कि हमरा 10 बीघा जमीन है, ट्रैक्टर है, फलान है, ढेकान है। कल तू कि हमरा तिलक से कोई मतलब नहीं है, खाली हमरा लड़की विदा कर दिए, तो तोहरा बराती ले आए में कितना खर्चा हो जीतो? नहीं कामी तो कुछ ना है भैया, लेकिन आज के जमाना के अनुसार खोजा है कि पढ़ा लिखा लड़का है, 10 बीघा खेत है। आज के डेट में जेकर 10 कट्ठा भी खेत ना है वह 5 लाख और 10 लाख के डिमांड करा हथी। अरे दुनिया गलत करे थे तो तुहू गलत करवा। अरे 5 लाख 10 लाख रुपया तिलकवा ले ही लहा, और ऐसे का तोहरा में पैसवा धायल रहतो। लेकिन अगर यदि तोहर कृपा से कोई गरीब के बेटी बस जाए तो तोहरा कितना नाम होतो। चला हटावा, तिलक दहेज नहीं देते तो का दिक्कत है, लेकिन सौदवा पसंद हो न तो हनी के। पसंद हलन तो तय तमन्ना ऐसी हो गले, दोनों भाई सामने है ये हल, तू पूछताछ करबे कैल थू। हो सका 2-4 दिन में कुटुम्ब आए तो दिन बैठावे, यह महीना में शादी कर तो ठीक हो। हम चलियो, कुटुम्बा फोन कर दो तो हम तोहरा बतेबो। तभी घड़ी कहाँ जीवा मौसा, रुका रात भर मुर्गा दारू लावा कल जी है। नहीं नहीं बाबू, दुकानिया देखेल न हो भाई, छौड़ा के जाए लो पढ़ेल ना। चल हमरा खाली हड्डी फैक्ट्री छोड़ दे गड़िया से। छोड़ देही न तेरे बाबू, नहीं मानी थथिन ता हड्डी फैक्ट्री पहुंचा देही, गाड़ी बैठा दियाही। चला चला मौसा चला, छोड़ देहियो, सर सब राहे निकल जी है। कहा ही एगो कोहड़ा है भैया, दे दियो ले ले जवाहा, दीदिया मांगल कर हलाई। दोत बहन के कोहड़ा यहाँ से के ले तो टांग के एगो देखबैयो के भारी, तोहर दीदिया कौची न मांगा, हमरा से नहीं होबे तो चल बाबू चल। अरे गोरेलाल बाबू कहाँ जाय था, तोहरे जगह अलिए है। प्रणाम चा, कहा कोची काम हलै? बात ऐसन है न बाबू कि हम एकर मैया के नाम से एगो पॉलिसी करवैलिए हल, 4 साल लगातार चलैलिए भी, एको महीना हम बीच नहीं कर हलिए, जमा कर ले जा हलिए। अब देखा न इधर 6 महीना पहले एकर मैया दुनिया छोड़ के चल गेले, तब जे पैसवा जमा कैलिए हल कम से कम निकलवा देता हल। अच्छा अच्छा ऐसन बात है चाचा, तो तोहर पैसा निकाल जतै, डूबे नहीं देबै। डेथ सर्टिफिकेट बनवैला है? हाँ भैया, डेथ सर्टिफिकेट तो बनल है। हाँ तो ठीक हो। नॉमिनी में केकर नाम देले हल चाचा? नॉमिनी में तो हमरे नाम हले बाबू। हाँ तो ठीक हो। आधार कार्ड, पैन कार्ड, जन्म प्रमाण पत्र ले लिया तू अपन, और चाची के मृत्यु प्रमाण पत्र, आधार कार्ड, पैन कार्ड और बैंक पासबुक और LIC वाला बॉन्ड पेपरो ले लिया। इतना सब लेके गया LIC office में पहुँचा तो हम हमें रहबो, तो हर काम करवा दो। जरा जल्दी करवा दिहा बाबू, एकदम जरूरी हो, हमार बेटी के शादी हो यही महीना में। तू टेंशन काहे लेता चाचा, 4 साल में तोहर जितना पैसा जमा होले ने ये तो निकालवे कर तो कन्फर्म हो। अगर पेपरवा पर एक्सीडेंटियल कवर देले रहतो ने तब 5 लाख हम अलग से दिलवा दो। ठीक हो भैया, त कल हम ये सब कागजा लेके वो ऑफिस में कै बजे तक आइयो? आवा ने 10-11 बजे ला पहुँचा। हेलो प्रणाम मौसा, बोला। खुश रह, कहाँ गलो भाईवा रे? आज आवे था तो कुटुमन दिन बैठावे लनी, 1 घंटा में वो सब तैयारी करके रख। कौची तैयारी करियो मौसा, बोला। अरे तैयारी को चू है, नाश्ता पानी ला करके रखी, दिना दिनी घूर जीवो, नहीं तो पंडित जी के बुला कर रखी दिन उन बैठावे ला। अच्छा आवा ने, कोई दिक्कत ना है, अभी हम पढ़े आल हलियो, जाए थियो घरे। ठीक है, जो मैं वो के कह दिया ही। अरे दीना जाहि न कैलाश भाई भी कहलथि हल चले ला, बोलैले ही न। चला ने बाजी, उ जाते हथी तो ओकरे गड़िया पर चल जीबै, पेट्रोल भरा दिया, काहे ला टोटो बुक करवा हा, झूठू के पैसा खर्च हो जीतो। हमनी 3 गो है त ना चल जीबै ओकरे पर बैठ के। हाँ रे तो ठीके कही थी, गाड़िया ले ले आवे के यहीं भरा देवे हम पेट्रोलवा, काहे ले जीबी टोटो करे झूठू के। त तैयार होवा न हाली सुपेन ओढ़ के, ता हम आवई बोलैले। और अगुआ बाजी उ कैसे जीतो? अरे अगुआ हुमे पहुँच तो एके बार की ओकर तो सड़ुए लगा है उ। जो न बोला के आओ तू हाली सु, हम तैयार होवई तबला। अगे माँ फोन कैले हलथुन मौसवा, कतवा जावे थू दिन धरावेला, कहाँ गेले बड़का भैया? आवित हथिन आजे रे, त कनी कहाँ गेलौ हेता, उ तो खाली दिन रात यारे दोस्त से मिले में रहा हौ। जाही न त होटलवा में से नाश्ता उस्ता ला के राखी। नाश्ता उस्ता काहे लगे? आज आवित हलथुन कुटुमन रे दिन धरावे लगी, ओही मौसवा फोन कैले हलथुन, नाश्ता उस्ता ला के राखमी। बाडी जल्दी दिन धरावे आवित हथु गे, चाट मांगनी पाट बियाह के फेरा में का लागल है तोहनी? अरे त ठीक है ना भाइयो, शादी ब्याह करके एक ही बार जी हैं जिमी त 5 साल लाइमी है ना, तबला बेचारा बैठल रहता। अरे जो जाके लेके आई नाश्तावा, बड़ी तोरा फिकिर लगल हम 5 साल ना आइबे से। हाँ हम जाइए लेके आवा है, तबला तू नहा फिच के रेडी रही न ता, काने 200-400-500 मिलवे कर तो मुँह देखैया। त जाही ना बाबू, तू जाके चाचवा के कह देही ना, फिर कन्हू चल जैताथी। आज कुटुमन आवित हथिन त रहताथी घर ही, जरा जो जाके कह देही कि आज ना जाए ला हो कन्हू। अरे जो बोला के लाओ बाजिया के, आओ कोई जीतत हूँ, गाड़िया एक ही गो आओ के रोकहनी है। आओ कौन जीता है, हमनिए तीनों चल भा की रुका आवा ये बोलैले। कहाँ जाए थी पपा, हमहू चलबो। ना बेटा तोहनी कहाँ जिमाही, हिये रह दीदिया जगह, हम आवई जरा 1-आध घंटा में घूर के बाजार से। आगे चांदनी एखनी के देखिया ही जरा। बाजार जाए था पापा ता हमरा ला लाठो ले ले आइया। अरे टासवा बनैली स्कूलिया वाला, लेके आइताथिन ना, कहेला जाइत हथिन बाजारिया। चल चल ही न बाजी, कैलाश चाचा हुमा करके खड़ा हाथू। आगे चांदनी आयो घूम के हम जरा सांझ ला, तब ला खाना उना बना लिहा। अरे बाबू तोहानी बैठ करके बढ़िया से टास बनाई ही, तांग ना कर यहीं दीदिया के। का साड़ू भाई अपने आ गेल है, कुटुमन कहाँ रह गेल थी जी? ला सिगरेट पीवा। ना ना पिया ने, ओखनी गाड़ी से निकलल थे जी, हम तो इधरे से इधरे आ गेलियो, फोन करल थे सवेर ही। का साड़ू भाई तू अगुवाई करा कि भड़ुआई करा, तोहरा आना चाहिए कुटुम के साथे साथे, तो तू आगे आ गेला। का साड़ुआनिया कुछ रख ले तुसे तोहरा नहीं मन लगे था लो। अरे ई का गलती महाराज, तने कुटुम तारी में जरा मना लेट कुबेर नहीं हो है, और पंडित जी के बुला के नहीं रखला जी। Oh no! अरे पंडित जी के आवे में कितना देरी लगती जी, 10 मिनट में तो चलिए थी। अरे बाबू जरी पंडित जी के फोन कर दे तो आ जाता थी। प्रणाम भाई साहेब, प्रणाम धनेश्वर भैया, लगा बड़ी पहले पहुँच गेला। पहले पहुँचिए ना तो हनी घोड़ा से आ गला, तैयो पीछू आ गला कैसे? लाओ बाबू नाश्ता पानी कराओ। आओ भाई साहेब, आवे में कोई दिक्कत परेशानी तो न होलो? ना दिक्कत ना होले कुछ, अब ठंडा के मौसम में तो मोटरसाइकिलवा से धीरे धीरे आवे थली चाय पानी पीते। गोड़ लगी बाबा, आवा बैठा। लाही बाबू एगो नाश्ता देही तो बाबा के। Oh no! नहीं नहीं जजमानी, हम जूठा कट्ठा में नाश्ता करबै। अब तोहानी कार लेला तो छोड़ दा, रहे दा, हम घर ही से खाइले पीले आवे थी। जूठा काठा कैसे मिलते बाबा, ऐसा बात करा, दूसर प्लेट ना है लावा जी। अरे वो बात ना है जजमान, पहले ब्राह्मण के भोग लगे के चाहिए, तो पहले आप लोग खा गए तो फिर हम काहे ला खाएंगे। छोड़िए हटाइए। अरे छोड़ा हटावा, ये सब पंडित जी के पास था, ये सब अपने चिकन जी हो थी, ये सब के घी और पूड़ी चाहिए, दालमोट और बिस्कुट कंठिया में टाक जीता है। फालतू काहे बोलते हैं जी, कहाँ के आदमी है तू जी जगन जी? अरे छोड़ा न बउआ, हमरे साड़ू भाई हथी, देखा न बउआ कहिया दिन बने थे बढ़िया शादी विवाह के। Oh no! बोलावा ना तो लड़कवा के बोलावा, ऐसी दिन उन कैसे बैठा देवो, हाँ तू देखबो तब ना कि कौन नक्षत्र में आवा हथुन। बोला ही, अरे विकास कने भैया बोला ही। कौची करई भाइयो, चली बोलावे था तू कहने के ले माँ भैया ना है गे। Oh no! कहने गेले रे, अब ये जब बॉल झरी थलाए। कहने के नहीं भाइयो। Oh no! अरे आवा हियो रे, बाथरूम में हियो जरा। हाँ तोरा भला के बताव तो पहले ही तो खिसवा वाला हाल करा है कि दूल्हा के दुगार लगला हल त समधी के संडवास लगला हल, जैसे ही करा एकरा उन्हें बुला रहल थी त ई गेले संडास करे, चली ना हो। Oh no! अरे चल चल ना, बड़ी कास के ममोरा मार रहले रे। चल चल ने पेन ओढ़ के बाथरूम करे जा है। आप लोग सभी से प्रणाम। खुश रहा बाबू, बैठा ओजे बैठा बाबा जगह। लाओ बाबू दिखाओ तो जरा दहिना हथवा। देखा जजमान, लड़का के हाथ के रेखा बतावा हो कि वर्तमान में एकरा में 3 दोष हो, नारी दोष हो, पितृ दोष हो और मंगल ग्रह हो। ई सब से शादी करे ला चाहा तो एकर शादी मड़वा में ना हो तो या तो कुरुक्षेत्र में कर ला, या तो मंदिर में कर ला, और ना तो फिर कोर्ट मैरिज कर ला। ई कौन पतरा लेकर के चला बाबा, जब तू हाथवे देख करके सब बता दे हला ती पतरवा लेकर के कायल चला करवा ढोकसला। Oh no! देखा का तो हम ढकोसला कर रही है। अरे ई पतरवा हम 1947 से रख ले है, जब से देश आजाद होले तब से। अब एकरा से हम हजारों शादी करवा चुकलिए है, आज तक के एगो शादी टूटले है ना। ई पतरवा और हथवा के दोनों के मेल करा के हम शादी करवाबे ही जजमान। अब तोरा शादी करे के मन हवा त करा मड़वा में, अब आगे कुछ दिक्कत हो तो फिर हमरा ना कहिया कि पांडिये जी करवा देलथिन। महाराज तेने आज़ादी से भारत के संविधान में अभी तक के 106 बार संशोधन हो चुकले है, आ तोहर अभी तक पत्रे ने बदल ले, तोहरा कौन पंडित बना दिलको जी? Oh no! संविधान में कोई त्रुटि आवा है तब ओकरा में बदलाव करा हथिन, हमार पात्रा में कोई दिखते ना है तब हम काहे ला चेंज करिए। बनैबा तू ज्यादा बुढ़बक, मनो तोहर पत्रा लिखल है डॉक्टर भीमराव अम्बेडकर से भी ज्यादा विद्वान हल तू का जी, मनो उनकर संविधान में त्रुटि हो सकले तोहर पत्रा में ना है। ए जजमान बड़ी ज्यादा बोले था, तू मना करवा है कि ना इनका, मनो हियां हम दिन बैठा लिए कि वकालत करे लिए जी। अच्छा ए धनेश्वर भैया शांत रहा न तू, अब बाबा जे कहता थी तो इनके मुँह से न पाक है। कौची पाक है जे ई कहते वही सत है, कौची की डिग्री हो जी, कितना पढ़ा लिखल है जी तू बाबा बन गला। Oh no! बाबा बने लगे हमनी के डिग्री के जरूरी ना हुआ है जजमान, हमनी पैदे हुआ ये बाबा। वही तो हमहू पूछल चाहे थियो कि हमरो बाबा, हमर बेटवो के बाबा, हमर पोतवो के बाबा, तो हनी बवे काहे पैदा हो जी, चचा भतीजा काहे पैदा हो? ए डेगन जी हम यहाँ डिबेट करे ला ना बैठलियो, तोरा दिन लिखवावे ला हो तो लिखवावा, और ना तो तोरा जो अपने एगो विद्वान आदमी बैठल हो ना हुआ तो ओकरे से लिखवाला। Oh no! अच्छा छोड़ा न बउआ, मड़वा में ना लिखे थे शादी विवाह तो का होते, कहीं मंदिरे में कर लेवे जाके धाम पर, का भाई साहब का विचार हो तो है? जहाँ तो हाँ निकावा वहाँ हम तैयार ही हो भाई साहब, मंदिर में करवा तो वहाँ ठीक है, धाम पर तो शादी होवे करा है। Oh no! अरे ठीक है तो है हो, कितना बढ़िया है मंदिरे में अपन शादी हो भी जीता और दिना दिन ही अपन घरे सर सवेरे लौट भी जीता थी। बैठा दे बाबा कोई दिन बढ़िया देख के। तय बाबा हमरा बराती ना अतै। बाराती तो दोनों दने से जाइबे करेगा बाबू, लड़का देने से भी जाइए लड़की देने से भी जाइए। शादी मंदिर में धूमधाम से कीजिए और फिर दोनों आदमी अपना अपना घरे चल आइए। अच्छा दिनवा बता दान बाबा, डेट तारीख कौन दिन के शुभ रहते से। देखा जजमान, धाम पर के शादी कोई दिन सुबह शुभ नहीं मानल जा है, बस इतना ध्यान रखा कि इंजोरिया रात रहे के चाहिए। अंधारिया के शादी अशुभ मानल जा है। ऐसे का है बाबा, हमरा रात से का मतलब, हमरा तो दिना दिन ही शादी करके चलाना है। अरे वैसन बात ना है जजमान, 15 दिन इंजोरिया और 15 दिन अंधारिया पाक होवा है ना, त अंधारिया पाक में मनुष्य के विवाह नहीं करना चाहिए, वो असुर विवाह मानल जा है। ना ना ता हमनी राक्षस थोड़ी या इंजोरिये वाला दिनवा ठीक रहते कि जानबूझ के तनी सु खातिर माथा पर कलंक काहे लेवे जीवे। त एक काम कर ना जजमान, 25 दिसंबर के शादी के दिन रख ला, बड़ा दिन भी हो, शुभ दिन रहतो। चल त ठीक है, 25 तारीख के रह गले, आवा तुरहनियो ओने से हमनियो एने से आवा यो बोधे गया हो जीते मंदिर में। जो जो बाबू तोर काम हो गेलो, चला जजमान हम दक्षिणा निकाला। दक्षिणा को जी खोजा, दिनवा धरेला तू तो शादिया कौन करते, चला सब एक ही बार मिलते हूँ मैं। ठीक है हो तो हूँ मिला हियो, चला हियो। मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरुनाथजा मंगला कुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरि। देखा जजमान, बार पक्ष और कन्या पक्ष अगर दोनों तरफ से लेन then कुछ बाकी रह गया है तो अभी सुलझा लीजिए, और न तो शादी के बाद भी पंडित जी के दक्षिणा देवे में खींच पीच मत करिए कि हमरा ई न मिले तो ई न मिले। ना ना तिलक दहेज लेवे न के लिए तो बाकी को चीज रहते बाबा, ये शादी स्वेच्छा से होवे थे, तू अपन काम आगे बढ़ावा ने। चलिए अहो भाग्य है। न दानम न च गृहाते नारी ननुम व्यवहारम धर्मेण संयोजता पुण्य पूर्ण सब विचारता। अर्थात आज इस पावन विवाह संस्कार के साथ घोषित किया जाता है कि कन्या पक्ष और वर पक्ष दोनों ओर से कोई लेन then, कोई बकाया, कोई अपेक्षा नहीं है। यह संबंध केवल प्रेम, सम्मान और धर्म पर आधारित है। हाँ एक बात और है पंडित जी, लड़की शादी के बाद ससुराल नहीं जाएगी, अभी बालिक नहीं है, जाएगी 5 साल बाद जब बालिक हो जाएगा तब। आय बापा, तो हम शादी काहे करे अलिए जब हमरा ही जाएबे न करती ता, हमरा ही जा करके देवी देवता के गोड़ लगता है, फिर चौठारिया कैसे नहाता। अच्छा सुनिए ना डीएपी जी, लड़की के ससुराल में भी कुछ रस्म हुआ है, जैसे कि है जी कि वहाँ गिरी प्रवेश हो गेलो, रसोई प्रवेश हो गेलो, सब देवी देवता में गोड़ लग लेता है, ढक्कन फोराय हो गेलो, फिर कोठी भराय हो गेलो, फिर 4 दिन बाद चौठारी नहा के चल अतै, फिर तोरा जहिया 4-5 साल बाद रोजगारी करे ला होतो तो तू करत रहिया। ना बाबा, जैसे शादिया लगा हल ने तो उ घड़ी हम ई बातिया कहलिया हल, तो भाई साहब भी कहलथी हल कि चला न कोई दिक्कत ना है, 5 साल बादे विदा करिया। अरे तू करावा ने बाबा, मानो लड़के नहीं जीते हमरा तो का दिक्कत है, आर्मी के जवान के शादी होत रहा है, वहाँ जाए बुलावा तो बेचारा शादी छोड़ के चल जाए बॉर्डर पर, तो का हुआ है ओकर विधि व्यवहार और रुक जाए। आय चाचा सब जगह कंप्रोमाइजे करावा हा, एक तो चढ़ के ना जाए देला बराती कला कि दिना दिनी मंदिर में शादी हो जीता है, सब दोस्त हल थी जे रूस गेल थी कोई ना आयल थी, नवाबरी कहा कि लड़किए घरे ना जीता है, तो काहे लगे हियाँ आइला हाल, वीडियो कॉल पर ना हो जीता शादी। दीदी के ले जीवा ता हमानियो जीवो साथे, हमानी के देते खाए ले बना के। चले न ता बहन के हमरा ही जगह ना है, सब चले जो बाले बच्चे। रहड़ी के 3 पाता तीनों छीतानार है, रहड़ी के 3 पाता तीनों छीतानार है, पंडित जी के 3 बहिनिया तीनों है छिनार है, पंडित जी के 3 बहिनिया तीनों है छिनार है, एगो हकै चरखा भरका एगो भीतर गार है, एगो हकै गया के छिंदरो देवेला तैयार है, एगो हकै गया के छिंदरो देवेला तैयार है। ओम कन्यादानम थाली दानम लोटा दानम साड़ी दानम बिछिया दानम पैसा दानम फ्रिज दानम पंखा दानम, जो भी दान करना है से दान कीजिए। चलिए आइए, लड़के की तरफ से कौन कौन है, कन्यादान कीजिए। दान कर जी पापा दान कर ना, उजे शंखा पनिया ढार के बीरान कर ना, उजे शंखा पनिया ढार के बीरान कर ना। दान कर जी भैया दान कर ना, उजे थारी लोटा दे के बीरान कर ना, उजे थारी लोटा दे के बीरान करना। दान कर जी चाचा दान करना, उजे शंखा पनिया ढार के बीरान करना, उजे शंखा पनिया ढार के बीरान करना। चलिए लड़का लड़की खड़ा हो जाइए और अग्नि को साक्षी मान के साथ फिर और साथ वचन लीजिए। साथ फेरे लो जीवन भर के, ऊपर आसमान नीचे धरती, जोड़ी दोनों करे सलामत, शादी के बाद न आए क़यामत। स्वाहा। साथ फेरों का ये जोड़ी बनी, जन्मों का साथ अब से जुड़ी, सुख शांति और प्रेम का बसेरा, ससुराल में अब होगा खुशी का सवेरा। दूल्हा के भाई मुंह फुलावे, कहे दुल्हन घर काहे ना आवे, परंपरा का भी कुछ करो ख्याल, रह गया मन में यही मलाल। स्वाहा। Oh, no. मारल जाएगा अगुआ गरियावल जाएगा अगुआ, मारल जाएगा अगुआ गरियावल जाएगा अगुआ, अरे गनी के काट पर घुलटावल जाएगा अगुआ, अरे गनी के काट पर घुलटावल जाएगा अगुआ। Oh, no. जब तक लड़की बालिक न होवे, ससुर के घर में पाँव न बोवे, लड़का के आना जाना पर रोक, बाकी सबके कोई रोक न टोक। पीरी के चंदन लगाईबा पारे तहाँ जा जमानी, सदा कल्याणी कन्हैया के बहनी जोड़े सुतराए पारे तहाँ जा जमानी, सदा कल्याणी। चलिए विवाह संपन्न हुआ। जब तक गवना नहीं हो जाता है, लड़के के अलावा बाकी सभी लोग हैं जो कि ससुराल उसके आ जा सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। अब बर वधू को देवी देवता में गोल लगवा दीजिए, माता पिता भी आशीर्वाद दे दीजिए और सभी लोग अपने अपने घर को प्रस्थान कीजिए। जो मैया दीदी जोरे साथे गोड़वा लगा दे मंदिरवा में। चल दीदी चल। चला मर्दाचना निकाला डेगन जी, हम निकालवो सड़क ले, बहुत कनकनी गिरल हो। केतना के तोहर बिल बन गेल बउआ? Oh no. लावा ना ता जबरी कहलियो त कल आया कि दोनों के एक ही बार देवो शादिये में, त दोनों से 5 6 51 दा है। बाप रे बाप, 5 6 51, इतना तो MBBS के फीस नहीं है बाबा। लूट ला जितना लूटे ले, जो समाज के बेवकूफ बना के। जीवन भर के सौदा है जजमान, ऐसे काहे बोले था? 5 6 51 बड़ी ज्यादा है। दान करे वाला तो एक हाथी घोड़ा दान कर दे हथिन ब्राह्मण के। Oh no. ला ला ने बउआ रखा, हम कहाँ कहती कि न देवे, ऐसे भी पंडित ब्राह्मण के खुश रखना चाहिए। ठीक हो जजमान, चला ही हो, जरा इनको खिला पिला दिया है, बड़ी अकर बकर बोला है तुम। खुश रह मैया, सदा सुहागन रह। एखनिए छोटका भाई बहनी हथू? हाँ मम्मी, एखनी हमरा बिना न रहतथुन अकेले। कोची नाम हो बाबू? कोची नाम हो मैया? तोहनी पढ़े उढ़े जा हा? हमारा नाम है बोंगाड़ी कुमार, हम अभी दूसरा क्लास में पढ़े थिया। और तू मैया? हमरा नाम है सुरुचि कुमारी, हम तीसरा क्लास में पढ़े थिया। ता तोहनी दीदिया के ना जाए देबही हमरा ही? Oh no. हाँ दीदिया जीते ता हम ना जीवा, हमहू जीवा। हाँ त दीदिया जोरे हमहू जीवा। हाँ त तीनों चल, का दिक्कत है? ओहे रहिया खाइहा पढ़िया। Oh no. ना मम्मी, अभी तो एखानी अपने से ड्रेस भी ना पहना हथिन, अभी हमरा 5 साल छोड़ दे एहे, एखानी जब बनावे खाए लगता थो ना तब हम चल अबो। खुश रहा, जरा फोन फान करके सार समाचार लेत रहल करिए बाबू। 5 साल में तूहू ध्यान दिहा पढ़ाई लिखाई पर, नौकरी उकरी हो जीतो तो ठीक न हो। कोई दिक्कत नहीं है बाबूजी, ऐसे भी 2 दिन बाद निकले थी चेन्नई ट्रेनिंग में, आए वो 5 साल बाद दे। 5 साल तक ट्रेनिंग चलतो, कौची के काम है बाबू? ऊ एगो एग्जाम दिए थे बाबूजी सरकारी तरफ से ITI पर, तो वही ट्रेनिंग में बुला रहा है वहाँ रेलवे का कारखाना, बोगी उगी बनता है, ट्रेनिंग के बाद फिर वहीं जॉब में रख लेगा। ता तो बहुत बढ़िया बाबू, ट्रेनिंग कर ला, नौकरी हो जीते तब अच्छे के न बात है। त छोड़वाहा हमनी के मम्मी बात करल हो गेलो, इका गाड़िया वाला तंग करे था, त जा तो हनियो सर सब रहे घरे। Oh, no! हाँ चला ना हमनियो जेबे की जो मैया 5 साल बापे घर आ, बढ़िया से भाई बहन के पोस पाल दही, और तूहू रहिए बढ़िया से, हमनी जगुन फोन फान करते रहिया। ठीक हो भाई साहब, चलल जाए अब त। चल बाबू चल रे बैठ गड़िया में। ठीक हो निकला आओ का सर सब रहे, प्रणाम। Oh, no! चला न तो ओने कहाँ जा सड़ू भाई? सब अपन अपन घरे जाते हैं तो हमू अपन घरे जाती है, तो अनी जा हम ऐसी निकल जीवे पैदले।